नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहींदासीं हर सिंधी जी मनपसंद बटर पापड़ी चाट। ॾाढी मशहूर हूंदी आहे। बॉम्बे हुजे या उल्हासनगर, खाऊ गली जिते भी हुजे, इहा बटर पापड़ी चाट ज़रूर मिलंदी आहे ऐं बिल्कुलु आसान हूंदी आहे ठाहिण। केतिरा ई घर में ठाहींदा भी आहिनि। त ठाहिण शुरू था कयूं बटर पापड़ी चाट। बटर पापड़ी चाट ठाहिण लाइ पहिरियों खपनि असांखे हे बटर, ॾिसो हे जीरा बटर आहिनि। इहे ॿिनि साइज़ में मिलंदा आहिनि, नंढा मीडियम साइज़ या वॾी साइज़ जा। हे असां मीडियम साइज़ जा बटर खणी रहिया आहियूं। उन पोइ असां हिते हिकु आलू खयो आहे जंहिंखे बॉइल करे हीअं सनन पीसिस में कटे रखियो आहे। उन पोइ हिते खपे असांखे साई चटनी, उन पोइ पापड़ी ऐं मिठी चटनी। हिकु आलू खयो आहे जंहिंखे मां बॉइल करे मैश करे लूणु ऐं ॻाढ़ो मिर्च विझी करे रखियो आहे, ऐं हिकु बसर जंहिंखे ईअं सन्हो कटे रखिणो आहे। उन पोइ हिते पहिरियों त हे जेके बटर आहिनि उनखे असांखे ईअं ॿ अध करे रखिणा आहिनि। हिनखे सुठी तरह ध्यानु ॾेई बटर अधु करणो हूंदो, न त उहो टुटी भुलिजी बि वेंदो आहे। उन खां पोइ मेन इम्पोर्टेंट हिन में हूंदो आहे पानी पूरी जो पाणी, जंहिंमें असांखे बटर बोरे करे यूज़ करणो हूंदो आहे। त इहो पानी पूरी जो पाणी कीअं ठाहिजे उन लाइ हिते ॾिसो, हे असांखे खपे हिकु बोल खयो आहे मां साओ मसालो, उनखे साफ़ करे ठाहे रखियो आहे। उन पोइ अधु बोल खपे असांखे फूदनो, उन पोइ कारो लूणु, 5 हिते मां खया आहिनि सावा मिर्च, लूणु स्वाद जे अनुसार। 1 चमचो खणंदासीं पानी पूरी मसाला जो पाउडर ऐं अधु चमचो जीरे जो पाउडर। हिते 2 लीमन जो मां रस विझी खणी रखियो आहे। हिते असां मिक्सर जार में पहिरियों विझंदासीं साओ मसालो, उन पोइ असां हिन में विझंदासीं फूदनो। हिते मां जीरो न यूज़ करे जीरे जो पाउडर विधो हुयो, जीअं जीरे जी जेका दाण दाण मुंहं में ईंदी आहे उहा न ईंदी। ऐं हे जेके सावा मिर्च आहिनि उहे बि तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो, कीअं तव्हांखे तिखो खपे पानी पूरी जो पाणी। ऐं थोरो सां हिन में पाणी विझी हिनखे पीसे करे हिन जी चटनी ठाहे छॾींदासीं। त इहा हिकदमि फाइन प्यूरी ठही वेंदी हिन साए मसाले जी चटनी जी। जीरे जे करे जेका आहे उहो जीरो जेतिरो बि तव्हां हिनखे पीसण ईंदो थोरो रहिजी ई वेंदो आहे, हिन करे हिते जीरे जो पाउडर मां यूज़ कयो आहे। त इहो पीसण खां पोइ केतिरी सुठी तरह सां नई चटनी ठही वेंदी, त दाण दाण मुंहं में जीरे जी ईंदी कान। ॾिसो हिते हीअ असांजी चटनी तयारु थी वई आहे। हाणे असां हिनखे हिकु बोल में कढी छॾींदासीं। इन खां पोइ असां हिन में विझंदासीं थधो पाणी। मां हिते 2 गिलास थधे पाणी जो यूज़ करे रही आहियां। जेकॾहिं तव्हां इहो सवेल पहिरियों ठाहे था रखो पिया, राति जे टाइम ते तव्हां यूज़ कयो बटर पापड़ी, त तव्हां थधे पाणी जो यूज़ न कयो भले, पोइ हिनखे फ्रिज में रखी छॾिजो। उन पोइ असां हिन में विझंदासीं हाणे मसाला, पानी पूरी ऐं जीरे जो पाउडर, उन पोइ कारो लूणु ऐं लूणु विझंदासीं। तव्हां हिते चाहियो त थोरी हिंग विझी सघो था, ॾाढी सुठी टेस्ट ईंदी आहे हिंग जी बि। ऐं हाणे असां त विझंदासीं लीमे जो रस। हिकु सुठी तरह हिनखे मिक्स करे थोरी देरि लाइ रखी छॾींदासीं। ऐं जेॾी महिल बि तव्हां हिनखे यूज़ करणु चाहियो पानी जो यूज़ करे था सघो पिया, चाहे पोइ पानी पूरीअ लाइ हुजे या बटर पापड़ीअ लाइ। हाणे असांखे बटर पापड़ी ठाहिणी आहे, त हिते हिकु मां ट्रे खणी आहे ऐं बटर जा ईअं पीसिस जेके आहिनि उहे हिन में पानी पूरी पाणीअ में ॿोड़े करे असांखे ईअं पीसिस रखणा आहिनि। वधीक देरि लाइ न रखणा आहिनि, न त जेके बटर हूंदा आहिनि हिकदमि नरम थी वेंदा आहिनि, त उहे खाइण में टेस्ट न ॾींदा आहिनि। थोरा ईअं बटर जेके आहिनि हिकदमि सुठा क्रंची हुजनि उहे ई सुठा लॻंदा आहिनि। त मां तव्हांखे उहो ई चवंदमि, जेतिरा तव्हां बटर यूज़ करे रहिया आहियो ओतिरा ई तव्हां पहिरियों हिन में पानी पूरी पाणी में ॿोड़े करे ईअं सेट करे छॾियो। उन खां पोइ असां हिन में विझंदासीं हाणे बॉइल थियल आलू, जेको मां ईअं लूणु ऐं ॻाढ़ो मिर्च विझी रखियो हुयो। इन खां पोइ असांखे हिन ते विझणी आहे खटी मिठी चटनी। इहे चटनी बि तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो पिया, तव्हांखे केतिरी मिठी खपे उन हिसाब सां। ऐं इन खां पोइ असां हिन ते विझंदासीं साई चटनी।
ऐं थोरो असां हाणे हिन ते विझंदासीं बॉइल थियल आलूअ जा पीसिस जेके मां ठाहे रखिया आहिनि उहे। जेकॾहिं तव्हांखे बीट पसंदि हुजे हिते त ईअं बीट बि बॉइल करे ईअं सना पीस उहे बि तव्हां हिन ते विझी सघो पिया। ऐं थोरो हाणे असां विझंदासीं हिन ते पानीपुरी जो पाणी जेको ठाहे रखियो आहे। उन खां पोइ पापड़ी थोरी ईअं हथनि सां ई क्रश करे विझणी आहे असांखे। ऐं बसर जेको सन्हो कटे रखियो आहे। तव्हां हिते चाहियो त जेकॾहिं दाल मोठ हुजे उहो बि विझो, ॾाढो सुठो लॻंदो आहे हिन में। साओ मसालो ऐं सन्हो सिङर विझी करे असां हीअ बटर पापड़ी सर्व कंदासीं। ॾिसो ॾिसण में केतिरी सुठी लॻी रही आहे ऐं ओतिरी खाइण में हीअ टेस्टी आहे, चटपटी। त इहा बिल्कुलु आसान ऐं चटपटी बटर पापड़ी तव्हां ज़रूरु घर में ट्राई करे ॾिसो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।